Praise the Lord. भगवान कृष्णाची कृपेन निवार आमकां आमच्या देवा आमच्या मनांतले बापाचे पुताचे आणि पवित्र नावे आमेन. तुमच्या बडव्यान मरी बरी खबर हाडली आणि ती पवित्रात्म्यावरी गर्भेसली नामान मरी कृपेन बदले मी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजो भाग्यवती मरिया देवाचे कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. अबळे समयाची साखर तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे तेन जाऊन नामान मरी कृपेन बदले मी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजो भाग्यवती मरिया देवाचे कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आणि दसो पोत मनीस झालो आणि आमच्यामध्ये जियलो नामान मरी कृपेन बदले मी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझे खुशीचे जेजो भाग्यवती मरिया देवाचे कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. भगवंती देवाचे माय आम्हापासून विनंती कर ख्रिस्ताच्या बसवण्या कामी जाऊच्या खातीर आज्ञा येसम्या बडव्यान बरी खबर दिल्यावरी तुझ्या पुता ख्रिस्तान वंशापण घेतले आम्ही जाणा जाल्या ताच्या ख्रिस्तानी हिसवणे जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतःकरणात आम्ही बोध नसता त्यास ख्रिस्तांच्या सम्यमारिपात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक जसा आधी तसा आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक जसा आधी तसा आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक जसा आधी तसा आणि सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या बडव्या तुझ्या राखण्या सगळ्यांच्या दयेन मका दिलाय तुझ्या तब्येत मुझे मोठच वाढाय मकारा सलय आमेन. सस्नसो विश्वदी तंका येसुन्या आणि रात्र प्रकाशांचे पंखोंदे समाधानात ते विषय घेऊन देत आमेन. भगवंत मिंगेलीक मागणे श्रेष्ठ बडव्या भगवंत मिंगेली आमच्या समकान संभाळ देवसरीच्या कोटपणाचे आणि पासाचे आड आधार आणि समी देवतांका परमोदी बना मिळाले मागता आणि तू ये स्वर्गावल्या पृथ्वीच्या कुवारात आत्मे पाडून संसारात तुमच्या सैतानात आणि त्याच्या हेरा खोट्या आत्म्या देवाच्या पद्मेन एमपणा लटुमुडे आमेन. म्हणता देवा सर्गा आणि पृथ्वीच्या रचणारात आणि जेजू ख्रिस्ताक त्याच्या एकल्याच पुत्राक आमच्या सुम्यात पवित्रात्म्यात गर्भे ओंकार मृतान जन्मलो मांस प्रतकाल त्याने क्रसले ताका कुसा जोडलो तो मेलो आणि ताका आणि केलो तो मेल्यामध्ये देवलो तो जिवंत झालो ताका स्वर्गात त्या पृथ्वीच्या बसलो जीवांचे मेल्यांचे मिंचलो गेलो येतलो जत म्हणता Totally आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सरगार जाता तशें संसारांत जावं नमान मरे कृपेन बदले मी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझे खुशीचे जेजो नमान मरे कृपेन बदले मी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझे खुशीचे जेजो नमान मरे कृपेन बदले मी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझे खुशीचे जेजो महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक आमचे दोळे आमी जांकिया
आज आमचो उजवाड आमच्या मदेगात आसा. आमचो समी, आमचो उजवाड, त्या आमच्या सम्याक आमचे सगळे माईक अनम्यूट कर. एका ताळ्यान, एका मनान, एका काळजान ताची स्तुती करया. हालेलुया, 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 हालेलुया. अर्गात का बापा, अर्गात का बापा, अर्गात का बापा, अर्गात का जीसू, अर्गात का जीसू, अर्गात का जीसू, अर्गात का पवित्र, अर्गात का पवित्र, Thank you, Father. Thank you, अर्गात Jesus. का Praise you, worship पवित्र. you, adore you. हालेलुया, Hallelujah, हालेलुया, hallelujah, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah. हालेलुया, Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah, Praise you, Abba hallelujah, Father. hallelujah, Praise you, hallelujah, Abba hallelujah, Father. hallelujah. Praise you, Abba Thank you, Father. thank you, thank you, thank Praise you. you, We worship Jesus. you, adore you, Praise Lord you, Jesus. Jesus. It's worthy Praise to you, be praised. Jesus. Thank you, Father. Praise Praise you, you, Father. Father. Jesus, Praise Jesus, you, Holy hallelujah, Spirit. hallelujah, hallelujah, Praise you, Holy hallelujah, Spirit. hallelujah, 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 Jesus, hallelujah. Jesus, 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 Hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, Jesus. hallelujah. We worship you, hallelujah. Hallelujah, hallelujah, Glory, hallelujah. glory, Thank you, glory, Abba glory, Father. glory, glory, Thank Jesus. you, Abba Father. Thank Praise you, you, Abba Jesus. I love Father. you, Lord Thank you, Jesus. Jesus. Hallelujah, hallelujah. Thank you, Jesus. Hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. hallelujah, Thank you, Holy Spirit. Thank you, Holy Spirit. Thank you, Holy Spirit. Hallelujah, hallelujah, hallelujah. Thank you, Lord. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah. I love you, Hallelujah, Lord Jesus. hallelujah, I love you, hallelujah, Jesus. I love you, hallelujah. Jesus. I love you, Hallelujah, Jesus. hallelujah. Jesus, Thank you for Jesus, what you have Jesus, done, Lord Jesus, Jesus. Jesus. Thank you, Father. Jesus, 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 Thank you, Jesus, Lord. Jesus, Hallelujah, Jesus. hallelujah, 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 Hallelujah. hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 Arganto ka Jesus, Arganto ka Father, your Father, hallelujah, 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 hallelujah. Lord Jesus, glorify your name, Lord Jesus, hallelujah, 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 all the glory to you, all glory to you, all glory to you, Lord Jesus, all glory to you, Lord Jesus, hallelujah, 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 hallelujah. Jesus मुझे सुंदर तुका जावरगा, Jesus मुझे रसना तुका जावरगा, hallelujah, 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 hallelujah. Hallelujah. Namantuka, Namantuka, Abba Father. Namantuka, Abba Father. hallelujah, You're the Namantuka, mighty Abba Lord. You're the Father. King of the King. There's no Namantuka, other Jesus. God before you. Namantuka, Jesus. You're the Namantuka, way, the Jesus. truth, and the life. I thank you Namantuka, and I praise you. Poitratmya. You are holy, Namantuka, holy, holy. Poitratmya. I give glory, glory, Hallelujah, and honor to you. hallelujah, God hallelujah. and thy Jesus, the Hallelujah, way, the truth, hallelujah, and the life. hallelujah. You are Alpha and Omega, Hallelujah, Lord. You are the hallelujah, beginning and the end. hallelujah, Jesus, hallelujah. Jesus. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah. Jesus, Thank you, Lord. Jesus, Thank you, Lord. Jesus, Thank you, Lord. Jesus, Thank you, Lord. Jesus, Jesus, Jesus. Jesus. We worship Hallelujah, you, Lord hallelujah, Jesus. hallelujah, We hallelujah. worship your name. Thank We you, Lord. Thank you, worship Lord. you, Thank you, Lord Lord. Jesus, Jesus. Jesus, Thank you, Jesus. Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, hallelujah, Thank you, Abba hallelujah, Father. hallelujah. Thank you, Abba Father. Thank Hallelujah, you, Holy hallelujah, Spirit. hallelujah, Hallelujah, hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Hallelujah, hallelujah. hallelujah, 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 Jesus, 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 Jesus. Jesus, Jesus, Hala, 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 Jesus, hala, Jesus, hala, hala. Jesus, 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 Jesus. Jesus, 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 hala, Jesus, hala, Jesus. hala, hala, hallelujah, hala. Hallelujah, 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 Hala, hallelujah, hala, hallelujah, Jesus, hallelujah. Jesus, Jesus. hallelujah, hallelujah, Hala, hallelujah, ba, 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 hallelujah, hala, hallelujah. hala, hala, hala. Hallelujah, Hala, hallelujah, hala, hallelujah, hala, hala, hallelujah, hala, hallelujah, hala. hallelujah, hallelujah, hallelujah. Hala, hala, hala. Hallelujah, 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 hallelujah. Yes, yes, Hala, yes, bara, bara, yes, bara, bara, yes, hala, yes, hala, yes. hala, hala. Jesus, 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 Jesus. Hallelujah, hala, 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 hala. Jesus, Jesus, Jesus. Thank you, Lord. Thank you, Lord. Thank you. Psalm 48. सर्वेश्वर वरतो आमच्या देवाच्या शहरात स्तुती तकाफवो. असं पवित्र पर्वत उंच आणि सुंदर सगळ्या संसाराचो आनंद तो. जेसू आमचो उस्वाड. जेसू म्हणता जॉन चॅप्टर 8 वर्स 12 हांव संसाराचो उजवाड. म्हजो पाटलाव करता तो काळोखान चलचो ना पूण ताका जिविताचो उजवाड आसतलो. जेजू
आज म्हज्या जिविताचो उजवाड तूं जेजू. आयच्या या सकाळी फुडें उठून तुजी स्तुती करूंक तुवें म्हाका आज हे भाग फावो केला जेजू. तुका अर्घां दिता जेजू. Lord Jesus. Thank जेजू तूं म्हजो उजवाड जेजू. you. Yes. आयचो हो दीस आराम करता आसतना जेजू तुजो प्रकाश तुजो उजवाड म्हाका वाट दाखोवन दिवं दी जेजू. आयच्या दिसा जेजू हर एक म्हजें काम जेजू तुज्या उजवाडान जैत म्हाका लाभोवन दी जेजू. Yes, Lord Jesus. जेजू आज जे कितें हांव काम करूंक वेता जेजू त्या कामाचेर जेजू तुजो उजवाड फांकय जेजू. Yes, Lord Jesus. आज जेजू तुज्या वाटेन हांव चलतना जेजू येवच्या ताळण्यांक येवच्या कश्टांचेर जैत व्हरूंक जेजू तुजो उजवाड Thank you. म्हाका फांकय जेजू. Yes, Lord जेजू Jesus. तूं म्हजो उजवाड म्हणून हांव खरेपणी वळखता जेजू. Yes, Lord जेजू Jesus. तूं म्हजो उजवाड म्हणून हांव काळजांतान मानून घेता जेजू. Yes, जेजू Lord तूं म्हजो उजवाड म्हज्या कुटुंबाचो उजवाड म्हज्या Jesus. शेजाऱ्याचो उजवाड हांवें Yes, Lord. वेच्या हर एका वाटेचो तो उजवाड हांवें Yes, खाती Lord घेवच्या हर Jesus. एका Thank कामाचो you. तो उजवाड हांवें आज खंयसर कामां वता थंयसर त्या बॉसाचो तो उजवाड त्या Yes, my कंपनीचो Lord. तो उजवाड वय जेजू Yes, Lord Jesus. तूं जावन आसा म्हजो उजवाड जेजू. Yes, Lord तुजे Jesus. थंय Thank हांव you. आनंद भोगता जेजू. तुजे थंय म्हाका संतोष मेळटा जेजू आनी My तुजे Lord थंय Jesus. हांव संतोष अनुभव करता जेजू. अर्घां Thank you, तुका Lord. जेजू. Thank अर्घां you. तुका जेजू. Thank you, Lord अर्घां Jesus. तुका जेजू. Thank We you, love Lord you, Lord Jesus. Jesus. We Thank love you, you, Lord. Lord Jesus. Thank We you, love Lord you, Jesus. Lord Jesus. Thank We you, Lord love you. Jesus. We love you, Abba Thank you. Father. Thank We you. love you, Abba Thank you. Father. We Thank love you, you, Lord. Holy Spirit. We love Yes, you, Lord. Holy Spirit. Hallelujah. We worship you, Hallelujah. Lord. We worship you. Hallelujah. We glorify you. Hallelujah. We Hallelujah. glorify you. We Hallelujah. glorify you. Hallelujah. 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 We glorify you, Hallelujah. Lord Jesus. We Hallelujah. glorify you. Hallelujah. Hosanna in the name of Jesus. Hallelujah. Glorify you, Hallelujah. Lord Jesus. We worship you, Holy Spirit. We हे worship you. पहिलं कणात आम्ही हे जेनेसिस वर्स 12 चॅप्टर 12 वर्स 2 आम्ही आता भक्तीपणानं रिपीट करूया. तसो उजवाड आमच्या कुटुंबात मागया. तसो उजवाड आम्ही खंयसर आज वेता थंयसर तसो उजवाड आम्ही मागया. तसो उजवाड तो आशीर्वादाने बदलतलो. तसो उजवाड आमच्या सांगाता आज वावर करतलो म्हणले खरेपणी भरवसून हे उत्तर आम्ही रिपीट करूया. जेनेसिस 12 वर्स 2 हांव तुजी तावणी एक वरपत जावतलो तुजेर हांव आशीर्वाद घालतलो आनी तुजे नांव वर्ते करतलो आनी तूं जातलो एक आशीर्वाद. जेनेसिस 12 वर्स 2 हांव तुजे तावणी एक वरपत जावतलो तुजेर हांव आशीर्वाद घालतलो तुजे हांव वर्त करतलो आनी तूं जातलो एक आशीर्वाद. जेनेसिस 12 वर्स 2 हांव तुजे तावणी एक वरपत जावतलो तुजेर हांव आशीर्वाद घालतलो आनी तुजे नांव वर्ते करतलो आनी तूं जातलो एक आशीर्वाद. नामान मरी कृपेन वरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव मी फळ तुझे खुशीचे जेजू. भाग्यवती मरिये देवाचे माया मापिया काती नजिक आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. आज कसले योजन आज आम्ही मांडून हाडल्या. आज कसले मिनिस्ट्रीचे डॉक्युमेंटेशन जावंक आसा. आज कोणाचे जजमेंट जावंक आसा. आज कसले की विजाचे इश्यूज आमी संपडले ते सॉल्व जावंक आसात. आज कोणाडे कामाक इंटरव्यूक वचोंक आसा. आज कोणाचे कामात हांव टर्मिनेशन दिला. या कामात काम ना सांबाळलं ना म्हणून सांगला. आज जेजू कडेन आम्ही मागता आसतना तो जेजू आमचो उजवाड आमचे संगी आसा म्हणलें बरोवसव्या. जंयसर हांव आज काम करूंक वेता थंयसर हांव इंटरव्यू दिवंक येता थंयसर जेजूचो उजवाड आसा म्हणलें पातयेवन हें आतां उत्तर आमी रिपीट करुया. जॉब
22 verse 28. Job 22 verse जर 28. तुझे सौर येऊ तुझे जने सौर सुपडतलो वाटेल वाटेल will decide on will Job be done. 22 Job verse And light 28. will 22 shine तुझे on तुझे सौर सौर येऊ येऊ जने जने सुपडतलो सुपडतलो जवाटे रुज वाटे वाटतलो रोज what you वाटतलो decide on will Job be done. 22 verse 28. Shine तुझे on सौर येऊ जने सुपडतलो जवाटे रुज वाटतलो सांगतलो what you decide on will be done, and light ना will मान shine मरिये on your way. कृपेन भरले मी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझे खुशी चेंजेस भाग्यवंती मरिये देवाचे महिमा प्रियांका तीन अधिकार आता नेमच्या मागाच्या घडी रामे भाग्य आम्ही प्रत्येक रीतीन आमच्या भुरग्यांपासून आमच्या युवा सणापासून आज आमच्या भुरग्यांचे सोम्याचो उसवाट देवनिशे वाढवनिशे माग्या आज आमचे युवा जाणा तेंची उसवाट वाढवनिशे माग्या आज आमची भुरगीं वडिलांक रेस्पेक्ट दिनात आज आमच्या भुरग्यांक तांची इश्ट आपल्या आवय बापायस त्रास वर्ते जाल्यात आज भुरगीं वायट वाटेक सांपडून आसात वायट इश्टागतीन ती सांपडल्यात एडिक्शनाक ती सांपडल्यात तांच्या पासून आमी मागया पवित्र आत्म्याची सकत तांचे देवून येऊन दी आणि तांकां ह्या बंद कडेन तावन सुटका दिवन दी म्हणून मागया प्रत्येक रितीन मागया आज भुरगीं इस्कॉलाक वता आसतना तांच्या संगतात जेजू रावून तांकां कसली विसर करी जाय म्हणलें दाखोवन दिवन दी म्हणून मागया मुखार कितें शिका जाय म्हणल्यार तांच्या मतींत आसच्या त्या घुसपट गोंधळात तावन जेजू तांकां भायर हाडून दी म्हणून मागया आज आमची भुरगीं देव आपोवणेक कान दिवन देवाच्या उतराचो ताळो तांच्या कानांत पडून दी म्हणून मागया आज आमच्या कुटुंबांनी याजक रावादी धर्म बहिणी लायक उपजोन येऊन दीत म्हणून मागया आज आमच्या कुटुंबांनी भुरग्यांचे जे कितें भुरगीं आज ती आशेतात आज ते जेजूच्या खुशे प्रकार तांच्या जिवितांत जारी जावन दी म्हणून मागया आमी आज सबार अनाथाश्रमांत आसात भुरगीं तांच्या जिवितांत तांकां कोणूच ना तांची म्हणली आवय बापूय कोणूच ना आज तांच्या भुरग्यांची जतन घेवच्या त्या वडिलांक आमी मागया तांकां गरजेचे डेली नीड्स जे कितें आसा जेजूच्या पवित्र नांवान काल तांकां लाभोवन दी म्हणून मागया आमी आज सबार भुरगीं एका वेळाच्या जेवणाक कश्टातात आज मागया आमी तांच्या भुकेच्या वेळार तांकां आसरो दिव तांच्या भुकेच्या वेळार जेजू तांकां कोणी ना कोणी दान दिवन तुजे दुतां दान दिव तांची भूक थांबोवच्या पासून मगळ्या जेजा सबार भुरगीं पिडेन ती वळवळतात तांची पिडा कसली म्हणली त्या डॉक्टरांक कळीत जायना जेजू तूं व्हरतो तुका साथ दी म्हणलें कसलेंच ना हे आमी तुजे कडेन कलतेपणी मागता जेरेमाया 32:27 हांव सर्वेस सगळ्या मनशांकडे सदैव म्हाका कितें आसा जरमाया 32:27 हांव सर्वेस म्हाका कितें आसा जेरेमाया 32:27 हांव सर्वेस Maya 32:27 I am the Lord, the God of all mankind. ना मान मरिये कृपेन भरले मी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू भाग्यवंती मरिये देवाचे महिमा प्रियांका तीन अधिकार आता नेमच्या मागाच्या घडी रामे मागया आमी प्रत्येक रितीन आज जी कोण पिडेंत विंगड पिडेंत वळवळतात तांच्या पासून हॉस्पिटलाच्या बेड्डार आज मरणाच्या तणी रस्त्या सर्वां पासून मागया ICU NICU व्हेंटिलेटर रस्त्या सर्वां पासून मागया तमेच्या गणित का फुलतांचे देवून येऊन दी जेजूच्या मली रगतांचेर एक थेंबो सहित
पडल्यार सय तांची पिडा सकट गुण जातली हे आमी भरवशा. तुज्या गायांनी म्हजी पिडा गुण जातली. आज ह्या भुरग्यांची तुजी बरी मोत पाव जेजू. कॅन्सर आणि विंगड विंगड रीत मारेकार पिड्यांत वळतात जेजू. आज जांग पुरो लिव्हरचे प्रॉब्लेम, थायरॉइड, गांठी दुख, पाय दुख, कणकाट दुख काम करून जायना जेजू. हाय बीपी, हाय ब्लड, डायबिटिक्स, दोळ्यांची दिस ठेवणे जाल्या जेजू. आणाचे प्रॉब्लेम जाल्या जेजू. हार्टचे प्रॉब्लेम, हार्ट सर्जरी करूंक सांगला. किडनीचे प्रॉब्लेम आसा, डायलिसिस करूंक सांगला. गॅस्ट्रिक प्रॉब्लेम आसात, विंगड विंगड रीतीचे पिड्यांत आसात जेजू. आज तुजी भुरगीं ह्या तुज्या भुरग्यांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल जेजू. जायराच्या तुवें कशें जिवंत केली, ती कशी तापांत आसली, ती वळवळटाली, ती मेल्या म्हणून सांगली, पण तुवें म्हणलें ती मरोंक ना, ती जिवंत आसा आनी तिका तुवें संपूर्ण तिच्या पिडेंतावन सुटका दिली. आज जेजू तुजें येणें ह्या तुज्या भुरग्यां मध्ये जावन दी जेजू. आज तिचा कष्ट येतात जेजू. आस्पत्रेची बिल भरून ती कष्ट येतात जेजू. तांची तूं बिरमोत पाव जेजू. पिडेतावन संपूर्ण तूं सुटका दी जेजू. तुझ्या अमोलीक रगत तांच्या कुडीन खंयसर पिडा आसा थंयसर वचून शेणव जेजू. जेजू दाविदाच्या पुता आमची काकुळट कर. जेजू दाविदाच्या पुता आमची काकुळट कर. आज ही पिडा कोणाक कसं सांगूंक जायना जेजू. तसल्या पिड्यांत वळतात. जेजू दाविदाच्या पुता आमची काकुळट कर. ताप शेड आसता मा जेजू वळवळतात जेजू. मगळा जेजू तूं व्हरतो. तुका सादी म्हणलें कसलें सुद्दां. तुजें एक उत्तर सय जेजू. ह्या तुज्या भुरग्यांक पिडेंतावन मुक्त करतले जेजू. म्हणून आमी तुका तुजेर पातयता आनी हे मागणें तुका भेटयता. एक्सोडस 14:14. Exodus 14:14. सर्वेस्पर तुमच्या खातीर झुजलो, तुम्ही शांत राहा. एक्सोडस 14:14. सर्वेस्पर तुमच्या खातीर झुजलो, तुम्ही शांत राहा. एक्सोडस 14:14. सर्वेस्पर तुमच्या खातीर झुजलो, तुम्ही शांत राहा. ನಮ್ಮ ಮರಿ ಕೃಪೆಯನ್ನು ಬರಲಿ ಸುಮಿ ತುझी सांगता श्री अमृता तू सदैव आणि सदैव बॉलच्या खुशी चेंजेस भगवंती मरिये देवाचे आम्हा बाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. कोचिंग सेंटर खंय ते त्या कणांत आम्ही प्रत्येक रीतीने मागया. आज प्रत्येक रीतीने मागया आम्ही. आज सर्वेस्परस जाणवायचो आत्मा आमचे देऊन येऊन दे. आज आमच्या हातीन घेतलेल्या हर एका कामाचे आशीर्वाद मागया. प्रत्येक रीतीने मागया आम्ही. आमच्या पवित्र सभेपासून, आमच्या पाप सैबापासून, बिश्पापासून, याजकापासून, धर्म बहिण्यापासून, सर लायकापासून आणि मागणे रेत्रेट सलोंच्या हर एका लायकापासून आम्ही मागया आम्ही. प्रत्येक रीतीने ज्या कंट्रीत आम्ही राहतो त्या कंट्रीच्या रायापासून, प्रेसिडेंटापासून, हर एका मिनिस्टरांपासून मागया. सो मी असं जाणवायचं मग त्यांचे देऊन येऊन दे.
जे कितें तांणी डिसिजन घेवंक आसा ते जेजूचे जन्मयेन तांणी डिसिजन घेवंक सारकें डिसिजन घेवंक जेजू तांकां समजणी दिवं दी म्हणून मागया प्रत्येक रितीन खंयसर आज मिनिस्टर तांकां कसले ते रुल्स रेगल्यो हाडटात ते रुल्स आनी रेगल्यो जेजूच्या जाणवाया काल येवं दीत म्हणून मागया आमी प्रत्येक रितीन आमचेच पासत आज जेजूची अगणित का कुळतांनी जाणवाय आमचे देवून येवं दी पवित्रत्मा आमचे देवून येवं दी पवित्रत्म्याद्वारे आमची महत्वच वाडोवन दी आम्ही खंयसर आज काम करून वेता थंयसर आमचो पवित्रत्म येवन आमचे काम फळादीक करून दी म्हणून मागया आमी प्रत्येक रितीन आमच्या सम्यातान पयस गेल्ल्या हर एका भाव भयण्या पासून आमच्या इगर्ज मातेतान पयस गेल्ल्या हर एका भाव भयण्या पासून ही इगर्ज माता आमच्या सम्या जिजून बांदली त्या इगर्ज मातेक पाठींतांनी परत येवन ताची स्तुती करूंक आमी मागया तांच्या पासून मागया आमी आज जेजू विरोध उरला आमच्या हर एकल्या भावंडा पासून जेजू सोमी न्हय म्हणून सांगच्या हर एकल्या भावंडा पासून आमी मागया ती कितें उलयतात ती नेणारपणान उलयतात तांकां सारकी समजण पवित्रत्म तांकां लाभूं दी म्हणून मागया आमी हर एका रेट्रीट मंदिरा पासून हे रेट्रीट मंदिर चलोवच्या हर एका लायकां पासून याजकां पासून मागया थंयसर जावची वीज मेळटा जेजूच्या पवित्र नांवां खाल जावची वीज मेळटा हर एका भावंडान थंय एक नवें जिवीत रुपीत करून दिवन मागया आज ट्रॅव्हल करच्या हर एकल्या पासून मागया तांचे पॉइंट सफळ जावन दी म्हणून मागया आज सेलिब्रेट करच्या हर एकल्या पासून मागया आज आपलो एनिवर्सरी आचरसूनच्या हर एकल्या पासून मागया जिविताचे देणे जेसून तांच्या जिविताचे देणे दिल्ल्या पासून आज ती अर्घां दिता आसतना तांचे जिवितांत येवचे हर एक कश्ट जेजूच्या पवित्र नांवान तांकां हर एका कश्टांत सुटका मेळोवन दी मागया आमी प्रत्येक रितीन हांगासर हजार आसल्या हर एकल्या पासून ऑनलायन मागणे करच्या हर एकल्या पासून जेजू तांचो उसवाड जेजूचो उसवाड तांच्या जिवितांत फांकून दी मागया आमी आज जी कोण भुरग्याच्या देण्या पासून मागतात तांच्या पासून तांचो गर्भ जेजू आपण पवित्र करून दिवन मागया जी कोण आज प्रसूतपणाच्या दुखीन वळवळतात तांच्या पासून तांचे प्रसूतपण बऱ्या रितीन जावन एक बरे सबीत भुरगे तांकां जेजू कृपा दिवन दिवन मागया आमी प्रत्येक रितीन आज जी कोण इंटरव्यू घेतात हायर एग्जाम बरयतात तांच्या पासून भायल्या गांवांक एग्जाम बरयतात तांच्या पासून मागया एजंटाक तांणी पयशे दिल्यात तांच्या पासून आमी मागया आज एजंटान फसयला पयशे दिल्ले फाटी दिनासतना एजंट खंय आहा म्हणून गुत्तना तांच्या पासून आमी मागया आज रीण कार्य आमी जाल्या त्या कोणाक आमी रीण दिलात आनी फाटी दिवना यातले उलयनात तांच्या पासून आमी मागया आज कुटुंबांनी असमाधान आसा मोबायलामध्ये झगडे आसा कुटुंबान माया मोग रास करून दिली म्हणून मागया जे कितें उणेपण आसा थंय जेजूचे नांवान जेजूच्या उजवाडान भरती जावन दिवन मागया हे आमी आतां भक्तीपणान रिपीट करया आयजाया 11:2 Isaiah 11:2 सर्विस सर्वेश्वर सत्मताचेर येवन सर्वेश्वर रावतलो
नमान मरिये कृपेन भरले मी तुझे सांगता स्त्रिया भितरतून सदैव आणि सदैव फळच्या खुशी चेंजेस भाग्यवंती मरिये देवाची अमावस्या आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. हालेलुया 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 Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, hallelujah, Reste hallelujah, hariye kabona hallelujah, sokmakta hallelujah, Jesu. हालेलुया हालेलुया Aikatan su dis Jesu tuझ्या hallelujah, ऊस वाढा hallelujah, तुझ्या hallelujah, ऊस वाढा hallelujah, aikatan सलई hallelujah, Jesu. Hallelujah, Dis hallelujah, Jesu hallelujah, ni argan hallelujah. hallelujah, sara. Thank you, Lord. Thank you, Jesu Lord. tu Thank you, Lord. tangkan Thank tuझ्या you, Lord. ऊस hallelujah, Thank you, Lord. वाढा hallelujah, Jesu. hallelujah, Praise the hallelujah, तुझ्या Lord. Praise the hallelujah, Lord. पापाटाच्या Hallelujah, hallelujah, बोलण्यातून hallelujah, तंका hallelujah. आश्रो hallelujah, दी Jesu. hallelujah, Hallelujah, तुझ्या hallelujah, hallelujah, मोगांतून hallelujah, तंका hallelujah, भर hallelujah. Jesu. हालेलुया आज Hallelujah, तुझ्या hallelujah, दैविक hallelujah, प्रेरक hallelujah, hallelujah. ज्ञान Thank you, hallelujah, Lord Jesu. Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, Hallelujah, Jesus. hallelujah, हालेलुया Hallelujah, hallelujah. hallelujah, Blessing, hallelujah, hallelujah, Michael, hallelujah. Melissa, Colin, hallelujah, Hallelujah, Melanie, hallelujah, hallelujah, Pratisha, hallelujah. Anis, hallelujah, Mascarenas, hallelujah, Crystal, Thank you, Lord. Daryl, Thank you, Lord. Thank you, Dominic, hallelujah, Jesus. Praise the Lord. Jacinta, hallelujah, Jesus, Andy, hallelujah, Jesus, Jane, Jesus, Anora, Jesus, Jesus. Benedict, hallelujah, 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 Stefan, hallelujah, Jason, hallelujah, Stephen, hallelujah. hallelujah, Lena, Thank you, Lord. hallelujah, Thank you, Lord. Nina, Thank you, hallelujah, Lord. Thank you, Lena, Lord. hallelujah, Jesus, Ludwin, Valerian, hallelujah, Sonal, Jesus, hallelujah, Audrey, Jesus, hallelujah, Jesus, Margaret, Jesus, hallelujah, Jesus, Henry, hallelujah, Jesus, Jesus. Milvan, Riston, Jesus, hallelujah, Maria, Jesus, hallelujah, Jesus. Mary, Hallelujah. hallelujah, Nancy, hallelujah, Pradeep, Hallelujah, Pete, hallelujah, hallelujah, hallelujah. hallelujah, Stephen, hallelujah, Fernandez, Thank आणि you, Lord. कुटुंब, Thank you, Lord. Sylvester, Thank hallelujah, you, Bob, Lord. hallelujah, Jesus, Hilda, hallelujah, Jesus, Jesus. Joyston, Rima, hallelujah, Jesus, Rita, Jesus, hallelujah, Calvin, Jesus, हालेलुया Jesus. Kathleen, Hallelujah. hallelujah, Rina, hallelujah, Arun, Hallelujah, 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 Teresa, hallelujah. hallelujah, Kasmit, hallelujah, Thank you, Lord. hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, Jesus. Hallelujah, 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 Greg, hallelujah, Cyril, hallelujah, hallelujah, Flavia, hallelujah, Hala, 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 hallelujah, hala, hala. hallelujah, हालेलुया hallelujah, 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 Vasanti, Hala, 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 hallelujah, hala, Franklin, hallelujah, hala. hallelujah, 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 Jacinta, hallelujah, Jacinta Masculian hallelujah, Mascarenas, hallelujah, hallelujah, Sarita hallelujah, Quadras, hallelujah, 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 Diana, hallelujah, hallelujah, Valerio, hallelujah, Julia, hallelujah, hallelujah, Suresh, hallelujah, Siddhi, hallelujah, यीशु Thank you, Lord Jesus. Praise the Lord, praise the Lord, Jesus, praise the Lord. Jesus, hallelujah, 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 Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, Jesus. hallelujah, Hala, hallelujah, hallelujah, hala, hala, hallelujah, hala, hallelujah, hala. हालेलुया हालेलुया Shiri, di, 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 hallelujah, di, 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 hallelujah, hala, hala, hallelujah, hala. hallelujah, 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 Hala, hala, hallelujah, hallelujah, hala, hallelujah, hala, hallelujah, hala. Shiri, di, di, hallelujah, di, hallelujah, di. Satifa, Ya, hala, shiri, hallelujah, di, hallelujah, di, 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 hallelujah, hallelujah, di, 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 hallelujah, di. hallelujah, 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 Franklin, hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus, Hallelujah, Jesus, hallelujah, hallelujah, Jesus, hallelujah. Shalini, Thank you, Lord. Jesus, hallelujah, Jesus, Thank you, Lord. hallelujah, Jesus, Thank you, Lord. hallelujah, Jesus, Thank you, hallelujah, Lord. Jesus, Thank you, Lord. Jesus, Jesus, तुका Jesus, जावरगन, Jesus, Jesus, Praise the तुका Lord, praise the Jesus, Lord, praise the Lord, Jesus, praise Thank the you, Lord. Jesus, Jesus. Thank Jesus, you, Jesus. Jesus, Thank you, Jesus, Jesus. Thank Jesus. you, Jesus. Thank you, Hallelujah, Jesus. hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. hallelujah. Hallelujah. Hallelujah, hallelujah, Thank you, hallelujah. Jesus. Thank Hallelujah, you. hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, hallelujah, Hallelujah. hallelujah, Hallelujah. hallelujah. Hallelujah, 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 Thank you, Lord. hallelujah. Thank you, Lord. Thank you, Lord. Thank you, Jesus, thank you, Jesus, thank you. Jesus, Jesus, नमान मरे Jesus, कृपेन भरले Jesus, Jesus, समीत जे संगता Jesus. स्त्रियां बिता सदी आणि स्त्री फॉर जोशी चेंजेस भाग्यांमध्ये भाग्यवंती जगची मरिये माय देवाचे पकड्या मये दुनिया आम्हा तू पापियां कोड आपण खातीर आमच्या विनंती मन कर आता छोडा आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. सांगता म्हणे आम्ही उगडास दवर ये उगडास दवर ये बोधयाळी बोधयाळी अंकारी ओंकारी मरिये मरिये तुझ्या आश्रयाक रवलो तुझा आधार तुझो मागलो आधार तुझी मागलो तुझी मध्यस्थी मध्यस्थी सदलो सुदलो कोणी कोण कोणी म्हणी कुमक कुमक नसताना नसता गेल्लो गेल्लो म्हण मग केदीन केदीन सायकोंगना सायकोंगना हे हे पतियोनी पत्याने दैर दैरकाणीय काणीय तुझ्याकडे तुझ्याकडे येता येता या या अंकारीचे ओंकारीचे अंकारी ओंकारी मजे मजे माय मये तुझ्याकडे तुझेकडे येता येता भातकी पतकी आणि कंतीस तुझे कंदिश मुखार मुखार रावता रावता मधी मनीस जल्ल्या जल्ल्या देवपुताचे देवपुताचे माये मये म्हजी मजी मागणी मागणी तिरस्कार तिरस्कार करी करी नका नका पण कोण तुझे तुझे कपड कपडतीन तीन तुझे म्हजे मागणे मागणी आहे ऐक आणि आणि हांव हांव मागता मागता ते म्हाका ते दी मका दी आमेन. आमेन. Praise the Lord. प्रेज द लॉर्ड. Announcements. समेस्तांक उजवाडान समयाच्या उजवाडान भरलेलो दिसा मागता. Praise the Lord. Hallelujah. Thank you, Jesus. थँक यू जीसस. प्रेज द लॉर्ड.